मर जाए करके कहे पार्वती। त मिंहीच जनम लेथों, मरथों, अउ तें ह नी मरस, कइसे दो बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप पिए हस ओ? कथे राम नाम अमृत पान करे हंव पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला तें प्रेम नी करस माली, त तो मोला मरे जिए चकल्लस में छोड़ दे हस, कहिके फस फस रोए लग गे गा। शिव जी कथे तें काबर रोथस ओ? कथे रोबो नी, हमला मरे जिए चकल्लस में छोड़ दे। हाँ, महूं ला अमर बना देते महाराज, अमर कथा सुना देते, अइसे किहिस नहीं। तब तो शिव जी कहे लग गे, पार्वती, अरे तुमने राम नाम का चाहना ही नहीं किया। कइसे? कोनो बिना मांगे कहीं चीज ला थोरे दे देबे गा, मांगही तब देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो, हाँ, शिव जी महाराज ओकरे कर रामचरित मानस ल रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब पार्वती अमर होइसे, ये राम कथा ल सुन के, नहीं तो ओकरो काठी पर जात रहिसे। कइसे? त देवी असन ह मर जात रहिसे, त हमर असन ह राम कथा नहीं सुनबो त बांचबो? इही अमर कथा हे, अउ दुनिया में कोई अमर कथा नहीं। कइसे? तब शिव जी कथे, "चल पार्वती, तोला अमर कथा सुनाहूं" कि। त एकर नी बने, कथे, "नी बने, तोला भर अमर बनाना हे। यहाँ सांप डोड़ू हे, बघवा हे, बइला हे, ये मन ला अमर बना दूं, जेला पाही तेला हटक दिही ओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिछी रहत तेला डारा म फेंक दिस, बड़े जान सांप हे तेला भिभोरा म कोचक दिस, अउ त्रिशूल धरिस, पाछू म पार्वती, आगू म शंकर जी, अउ चल, अउ कैलाश के ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे दोनों झन गा, त आगू म नंदी बइठे रहा, "चल महाराज बइठ," कथे, "गेट आउट, कोई जरूरत नहीं। मोला बइठार के लेगबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पैदल जाबो, बघवा आगे, "बइठ दई," कथे, "नी बने, तहू ला अमर नी बनाना हे, केवल पार्वती ला अमर बनाना हे।" शिव जी आगू में, हे नी, पार्वती पाछू में, दोनों चले लग गे कहाँ? माउंट एवरेस्ट, कैलाश की ऊंची चोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी आगू में जात हे, पाछू में पार्वती, दोनों चले लग गे अमर कथा सुनाए बर एकांत में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे राम कथा, अमर कथा बोले बर। शिव जी महाराज बड़े जान बरगद के रुख रहे ना, तेकरे खाल्हे में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ का हे, हे ना, ब्रह्मा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वट वृक्ष कथन ना, वो ब्रह्मा के निवास रथे, तब काय वो बर के पेड़ ह, ब्रह्मा के मुड़ी। शिव पुराण में वर्णन हे। हाँ, झूठ बोल दिस ब्रह्मा शिव जी करा, हे नी? त पांच ठन मुड़ी रहिस ब्रह्मा के, एक ठन मुड़ी काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ते झूठ बोलथस, विधाता होके मोर कर झूठ बोलत हस, तब दुनिया ल का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शिव जी महाराज कहे लग गे, मुंडी ल काट दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुंडी ल काटिस ना, त वो 14 किलोमीटर ले ढुलत गिस वो। हाँ, अउ 14 किलोमीटर ले ढुलत गिस, त मुंडी काटही त रुधिर तो बहे करही का, लहू गा। उही कर्मनाशा नदी होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा नदी, हाँ, उही लहू। ब्रह्मा ल श्राप दे दिस, जा, आज ले, है नी, ये कर्मनाशा नदी बनही, अउ जे जीव एला छीही, है नी, ओकर कर्म नाश हो जाही। मालिक, अतका बड़ मोला श्राप दे दे, त मुड़ी कटे हे तेला त आशीर्वाद दे दे। कइसे? त उही का बनिस हे? बर के वृक्ष। हाँ, जा बट वृक्ष बन। एमे जो याचना करही, पूजा पाठ करही, कथा भागवत करही, त ओकर जीवन सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एकरे नीचे में तहू निवास कर ले न मालिक, तोरो निवास हो जाय। तब शंकर जी उनकर शिवलिंग स्थापना होइस, ओकरे नाम बटकेश्वर महाराज। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। तब एकरे सेती शिव जी के हमेशा निवास हे बर पेड़ के नीचे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोला राम कथा सुनाहूं पार्वती, त चलो विशाल बरगद के रूख के नीचे में। अइसे कहिके दोनों झन चले जात हे, पार्वती मैया अउ शिव जी महाराज। शिव जी जाके बर रूख के खाल्हे में बइठ गे गा। कइसे? आगू में बइठा रहिस पार्वती, सामने में बइठ। देख, श्रोता बनथे ते आगू में बइठे। नी चाहतिस ते ओकर अर्धांगिनी हे, बगल में बइठा लेतिस, ओला सुने से त मतलब हे का? त नहीं, जब तक वो बोलइया के मुंह नी देखबे, कथा तोर समझ नी आय, बता देत। कइसे? जब वो बोलइया के मुंह नी देखबे, भाव थोरे समझबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओकरे सेती त हमन ला डग डग ले देखत हो तुमन। हमन तुमन ला देखत हन, का बोलबो ते असर होथे कि नी होथे? कइसे? हाँ, नी त गोड़ हाथ पिरात हे कहे। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा विघ्न बाधा हे। आ कथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहे। हे नी? त कथा में हे, कम से कम, हाँ, शरीर हर बने रहय, सुस्ती यही गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया आगू में बइठ गे, शिव जी राम कथा शुरू करे लगे। पार्वती, तोला अमर होना हे त राम कथा सुन, अमर कथा, हे नी? ओतकी जुवार चिरई मन कलोर करिन गा। कइसे? अउ चिरई मन कलोर करिन, शिव जी कथे, "अरे, ये चिरई मन अमर कथा सुनही, ते मन अमर हो जाही।" तब कइसे? हे नी, ये मन ला खेदे लागही हन। त निकालिस डमरू अउ डमरू बजाय लग गे, सब चिरई भागत हे। त खोर्रा रहय बर रूख के, हे नी, खांधी में खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू दू ठन अंडा पारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू हा दू ठन अंडा पार दे रहय, त दू ठन अंडा पारे त एक ठन अंडा में पीला निकल गे, एक ठन अंडा घोलहा हो गे ददा। अउ घोलहा अंडा में थोरे जीव परही, कइसे? शिव जी डमरू बजाइस ना, सब चिरई मन भागे लग गे, त मिट्ठू हा अपन मिट्ठू धरिस, वहू चल दिस। अउ घोलहा अंडा बेकार हे, ओमे जीवे नी परे, वो अंडा छोड़ दिस गा खोर्रा में। सब चिरई उड़ई, तब तो शिव जी कथा शुरू करे लग गे। हे नी? श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। अइसे कहिके वंदना करिस, ओकर बाद राम कथा शुरू करत हे। पार्वती, मनु अउ शतरूपा होही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में राम के अवतार होही, अइसे कहत हे। पार्वती आगू में बइठे हे, "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहत हे। त राम कथा होथे तेकर कलयुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। पक्का हे। कथा होही तिहें इंचो आहे, जात रह। बड़ भारी वहाँ कुनकुनी में कथा होथे कहे। त जमहासी पहिली आथे। तहन ओंघासी गरी ल फेंकथे, "चल दुखई, तोर खटिया ढेकना बलात हे।" वो टूंग ले उठी अउ रेंगते रेंगही, पार्वती ल नी छोड़ी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती असन नी छोड़ी। जमहासी आय लगे, शिव जी आँखी मूंद के कथा बोलत हे गा। कइसे? आँखी मूंद के कथा बोलत हे। जमहासी आगे, नींद ह पर गे पार्वती के। अउ नींद परथे ते गोठियाथे। तुमन सुते सुते कथो का काली रखिया बरी रांधो कहिके। नींद पर गे तब इंद्री शिथिल हो गे। पार्वती के नींद पर गे, कहाँ के लट्ठर गे त हव स्वामी नी किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे, अउ नींद परिस नहीं। हाँ, त कोन हुंकारू दे? ए। कइसे? आँखी मूंद के घलो कथा बोले के नी हो। शंकर जी असन धोखा खा के हमर का ठिकाना हे। उती ले त हमन बंदना जुवार मूंदथन तहन उघार देथन, बइठे तेकर कोई ठिकाना नहीं ददा। एक झन कीर्तन वाला बलइस गा इसने, हमर असन महाराज, हव, गाँव के मन बलइस, अउ कथा में बइठिस त गाँव भर के आप मन बइठे हो तइसने चमचम ले। अब कीर्तन वाला शुरू करिस कथा गा, हरिचंद राजा, तारामती रानी, एक रोवत हे बिचारा, आँखी मूंदे हे, प्रसंग चलत हे। हाँ, एक कनी, एक कनी सब उठ के चल दिन, आँखी उघार के देखथे त एक झन डोकरी बइठे रहे। सब चल दे रहे गांव भर के। एक झन डोकरी, वो महाराज कहे लग गे, हाँ, दई, बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव गांव भर के रहिन, अउ आँखी उघारथों त एके झन बइठे हा, ते बड़ा भक्ति ना। ओ डोकरी दई कहे लगे गा, महाराज कथे, काय, मैं कथा वथा सुने बर नइ बइठे हों, त कइसे, ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुआन ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कइसे? त अउ दूसरा कारण से मत बइठो भाई, केवल कथा बर बइठो तब सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, अइनी हुंकारू देना बंद, शिव जी राम कथा बोलत हे, त राम कथा के प्रभाव से का हो गे? वो घोलहा अंडा, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोड़ के निकल गे। अंडा ला फोड़ के निकल गे। रामे कथा सुना लागे, सुना लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 सिया राम राधे श्याम कालो भई। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम। उही मोर पावर हे दाई हो, ताली ल बजाव। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बाँचन। ये ताली ल बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। अउ जे नी टांगे तेल भक्क ले दे ओला। जा सुतबे कही, भजन ही नहीं करबे, काबर रब। सब ला ताली बजाना हे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहा अंडा म जीव पर गे, अउ अंडा ल फोर के निकल गे गा मिट्ठू पिला, ये दे। अब हमर घर ले धर के लाने हन, इहाँ कहाँ टमड़त रहितेन। जोरदार मिट्ठू पिला घोलहा अंडा में जीव पर गे, राम कथा के प्रभाव से अब मिट्ठू निकल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकलिस नहीं, तब ये देखे लग गे, हे भगवान, पार्वती मैया के नींद पर गे, अउ शंकर जी असन कथा बोलत हे, त हुंकारू मैं दे देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुंकारू मैं दे देथों कहिके, हाँ, ये मिट्ठू बोले लग गे, शिव जी कथा बोलत हे, राम जी का अवतार होही पार्वती, हाँ, जानकी मैया के घलोक जनम होही। अइसे कहत हे, का कहत हे? हव दादा, अइसे किहिस हे। हव दादा, अब पार्वती थोरे भाई, स्वामी थोरे कही, जीव हे, हे नी? अउ शिव ह ददा ए जीव मन के, त ये का कहत हे? हव दादा, दू तीन घांव ददा किहिस नी, शिव जी आंखी मूंदे रहत हे, पट ले उघार डार। ये ददा कहोइया कोन हे ददा? पार्वती स्वामी कही, भगवान कही, शंकर जी कही। अब ये ददा कथे ते का, हाँ, दार में काला बरी मसाला हे ददा। अब बट आंखी ल उघार के देखिस नी, त पार्वती के नींद पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे रहय, घुसिया गे शिव जी, "ए पार्वती," कथे, "आई, हमर नींद पर गे रहिस दई।" उही दिन ले वो आई शब्द निकले। माता मन कहीं होही त आई कथे, "आई कथा सुने ल गे रहे, आई हमन तो नी जानन दई।" आई कथे तहन दई कथे, त ददा मन का बिगाड़े हे कथे। अरे को झन तो ददा के नाम लेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, हाँ, कहे लग गे, नींद पर गे रहिस महाराज। पार्वती, तोला मैं अमर कथा सुनात रहेंव, अब दूसरा जीव अमर हो गे तोर सेती। रहा, पता लगान दे वो कहाँ हे तेला, हुंकारू मत देबे कि। तब तो फेर शिव जी बोलिस, राम जी का अवतार होही, अधर्म के नाश करही, हे नी, धर्म के, हाँ, धर्म ल बढ़ाए बर भगवान जनम लेथे। पार्वती अइसे किहिस त ये तो टकराहा रहय बिचारा। हव ददा, हव ददा किहिस नी, शिव जी कथे बा, इच रुख में हे वो। तब तो पिनाक त्रिशूल ला आर्डर दे लग गे। कोन? शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरंत जाकर, जय हो। तुरंत लाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर प्राण हर लाना। प्राण हर लाना। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज ओ पिनाक त्रिशूल ल भेजे लग गे, त पिनाक त्रिशूल शंकर जी के त्रिशूल का से बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, का त्रिशूल हे कथे? शिव जी के हो। तांबा के? शिव जी के त्रिशूल मंदिर में जाथो, त शिव जी के त्रिशूल का के बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना तो सोना, है नी, त्रिशूल हे, ना तो चांदी के, ना तो लोहा के, है नी, ना तो तांबा के, त का के? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर रही दादा, तेकर हथियार बनाए हे देवता मन, दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? दधीचि नाम के महात्मा अपन शरीर ला दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती गुरु पद बड़े, गुरु गोविंदो खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। अरे गुरु अच्छा नइ रहितिस तब भगवान के दर्शन कइसे करातिस? कोन ला खातिस? गुरु ला, है नी? हाँ? चेला मन ला कोन बतातिस? त गुरु हा, हाँ। भगवान से बड़े पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान घलोक जनम लिही तो वहू ल गुरु बनाना पड़ही, गुरु, है नी? हाँ। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शिव जी असन बन जाबे, तभो तोला गुरु बनाए लागही। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो दधीचि नाम के महात्मा के शरीर हाड़ा से हथियार बने हे, ओमे जीव पर गे हे ददा। पिनाक त्रिशूल कथे, हाँ, काय आज्ञा हे प्रभु? कथे, जा, वो हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पिनाक त्रिशूल चले लग गे। एला देख डारिस मिट्ठू ह गा, हे भगवान, मैं तो कहीं पाप नइ करे हूँ, राम कथा म सहयोगी बन गे हूँ। पार्वती हुंकारू नइ दिस ते मैं हुंकारू देंव। अब आज मोला महाकाल मारे बर त्रिशूल भेजत हे, अउ एकर त्रिशूल में बड़े-बड़े नइ बांचे। मैं कइसे करों कहिके मिट्ठू वो खोर्रा ल उड़ाए लग गे, अउ शिव जी महाराज के त्रिशूल कुदात हे ओला। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। गर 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 त्रिशूल चले आथे, गर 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 त्रिशूल कुदात हे। अरे मिट्ठू रोए लग गे, मालिक, मैं तो सही, हाँ, धर्म काम करे हों। हाँ, ले बने करे टारे ते। ओमन ला टेंशन होत रहिस हो। भाई, ये कैमरा वाला घुची त बने लागिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। हाँ, कृष्णकांत डरसेना, हाँ, बानी पाथर से 500 रुपये द्रव्य दान, समय लाल कुनकुनी से 100 रुपया, भंभर लाल हे। हाँ, भमर लाल कुनकुनी से 50 रुपया, हाँ, रोहान चौहान नवजात शिशु के तरफ से, हाँ, 50 रुपया, निराकार चौधरी एवं धनंजय पटेल, हाँ, छातामुड़ा रायगढ़ से 5 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोज सिंह राठिया कृषि उपज मंडी अध्यक्ष ओर से 5 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। देव प्रसाद राठिया सरपंच ग्राम पंचायत कुनकुनी से 500 रुपया, त्रिलोचन डरसेना राजीव युवा मितान क्लब अध्यक्ष 500 रुपया, मन्नू राठिया पत्नी पद्मा राठिया, हाँ, डीजे एवं टेंट द्वारा राठिया जी के द्वारा 500 रुपये द्रव्य दान, दीपेश चंद्रा कोरबा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, ये दे पर्ची बने ठोस वाला हे, इसने वाला दुहू कहाथों जी। अब हाँसथो यार, मोरो गिराहिक ला बनाहूँ त तुम्हें। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के चरण कमल में हम द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोर, जय होवय ना। भैया तोर जय होवय ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवैया तोर जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोर जय होवय ना। दान के देवैया। ये ताली बजाय करो दाई, तहू मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन ल कथे या मन चुपे रथे कहे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। त कथा ल काला समझही, सब ल ताली बजाना हे, उसने बक मत खा रहा, हमला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे के। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। अउ जे नी बजही तेल भक ले देव। भजन नहीं करबे, काबर बजबे? सब ल ताली बजाना हे। तब कान्हा my dear मस्ताना। टांगो न वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, हम मन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड। एला बने रटा रहा। ओ डहर के मन तो सांप निकालत हे, के सही फट फिट फट फट करत हे। उसन नहीं, ताली बने होना चाहिए। तब बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना।